आज इंद्र देव आए के इंद्र लोक में जाए बर लगे संगवारी हो। आज वही समय के बेरा में आज पता चलथे आज राजा हिरण्यकश्यप सुंदर जाए बर लगथे। कथे भैया, अउ आज भैया, आज राजा हिरण्यकश्यप के बाद आज कोई पत्नी रानी कयाधु ला आज हरण करे बर लेगथे ना, तो आज हरण करे ला छोड़ के आज रानी कयाधु के आज कोख में जो बालक हे, आज सुंदर नन्हे से गुड्डू से आज बालक हे, आज घर में आज पति घर में। चलिए आज जरा जी राजा हिरण्यकश्यप ने कहा, "अरे बंदियो! चलो, राजमहल की ओर चलना चाहिए। कि आज वो बालक है, छोटे से, लाला से, कोई बालक है।" अतना बात सुनते मंत्री मगर, "चल ठीक है भाई, चल राजमहल की जा रहा चलना, चलना चल कथे।" आज धीरे धीरे सुंदर चले भी लगथे कहे सीताराम। सीताराम राधे श्याम। आज वही समय के बात हे संगवारी हो, आज वही समय के बात हे, रानी तो कयाधु के आज कोख में बालक हे, अउ आज बालक ला आज जन्म धर के आगे, आज कथे, आज छोटे बालक ला राजा हिरण्यकश्यप देखथे कथे, या नारद मुनि घलो काय कइसे लगथे? ठीक हे, नारद मुनि ला आज मैं कह देथों कि आज मोर बालक के नामकरण करना हे कथे, नामकरण कथे, नारायण, नारायण, नारायण प्रभु। ठीक हे प्रभु, मैं तोर बालक के नामकरण कर देथों कि आज तोर बालक के नाम भगवान प्रहलाद। आज मोर बालक के नाम हे भगवान प्रहलाद। राजा हिरण्यकश्यप देख के पर कथे, बेटा प्रहलाद कथे, या जलाला, या जा बेटा, आ जलाला। अब मोर लाला राजा मोर बेटा, मोर लाला राजा मोर बेटा। ये, ये बेटा प्रहलाद रे, आ जलाला, ये बेटा, मोर लाला राजा मोर बेटा, मोर लाला राजा मोर बेटा। ये, ये बेटा प्रहलाद, या जलाला। ते मन मारे नचावत झुलावत हस महाराज। अरे हम मोबाइल के काट कर दे, काट कर लइका ला पाबो। महाराज, हमरा आज लइका ला झुलान देना कथे। अरे वो तो बतिया। आज तुम लोग में ये बालक को जाओ, हंसी खुशी से ये बालक ला तुम नचवाओ और कुदवाओ कथे। महाराज, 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 ये तो बने बात लगी है महाराज। तुम्हारे बालक ला खिलाबो महाराज। तो भैया, अरे, अब मोर गोलू, अब मोर गोलू, राजा मोर लाला, अब मोर गोलू राजा, मोर राजा। अरे भाई, अरे, अरे, अब मोर गोलू राजा मोर बेटा, मोर गोलू राजा मोर बेटा। ये, ये, राजा मोर बेटा, मोर राजा मोर बेटा। ये बेटा बड़ा, राजा मोर बेटा। अरे भाई, तो मैं मालिक सुन के पीछे लगती यार। अरे बस बारे झुलात हे कहत रहेंव, कोन झन यार कहत रहेंव जल्दी से कथे। वो तो खाबे। का कहत रहेंव भाई? मैं बात सुनत देखते मंत्री मन कथे, यहाँ दे, दे, दे। अरे थोड़ा झुलात रहे, तइसे लगथे रे बाबू। अरे बालक कहाँ आगे तेला देख ले। भगवान विष्णु। चल राजा सरकार का लेना चाहिए। ऐसे सुंदर राजा सरकार को लेके कहे सीताराम। आज ये वही समय के बेरा में पहला घर के सुंदर लेके लगथे। आज कथे राजा सरकार की जय हो, राजा सरकार की जय हो। अरे गोरखिया! महाराज का बात ल बता महाराज, कोन हे महाराज? ये तो तोर बालक हरे महाराज, तोर दुश्मन के नाम लेत महाराज, तोर दुश्मन के नाम लेत कथे। ये रे, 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 रे। अरे मुख्यमंत्री हो, मेरा बालक मेरे दुश्मन के नाम कदापि नहीं ले सकता। और तू कहता है मेरा बालक तेरे दुश्मन के नाम ले रहा है, कदापि नहीं हो सकता, कदापि नहीं। का बतावंव महाराज, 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 महाराज। अगर तुमन मोर बात में विश्वास नहीं बना तो पर खुद जाके देख लिया महाराज, वो तो हम धर के लाहन। अरे मंत्रियों, तो ठीक है, चल देखा, मैं महाराज कहाँ है? महाराज, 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 ये रे, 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 ये रे, रे, महाराज। अरे, ये मेरा बालक होकर मेरा दुश्मन का नाम ले रहा है। मैं एक घाव और समझाता हूँ। कहते हैं, अरे पुत्र भक्त प्रहलाद, आज तैं मोर प्राण दुश्मन के नाम लेत हस बेटा, आज बेटा तैं मोर नाम ले ला, आज मोर नाम ले कथे। पिताश्री, आज मैं परमात्मा की भजन करथों पिताश्री, परमात्मा के नाम ल ले बर नहीं छोड़ों पिताश्री, परमात्मा के नाम ल ले। पुत्र भक्त प्रहलाद, पुत्र भक्त प्रहलाद, तोला बारंबार समझात हंव, तभो ले तैं नइ समझत हस। पुत्र भक्त प्रहलाद, तैं मोर नाम ल ले बेटा, तैं मोर नाम ल ले, तैं दुश्मन के नाम ल झन ले बेटा, झन ले। पिताश्री, मैं का बताहूँ पिताश्री, मैं तो परमात्मा के भजन करथों पिताश्री, मैं परमात्मा के नाम ल ले बर नइ छोड़ों पिताश्री, चाहे मोला मार ले पिताश्री, चाहे मोला काट ले पिताश्री। पुत्र भक्त प्रहलाद, तोला बार-बार समझात हंव, तभो ले नइ समझस ना। तैं मोर नजर के सामने से हट जा। अरे ए मंत्रियों, जा, मेरे पुत्र भक्त प्रहलाद को ना नदी नाला पहाड़ पर्वत में फेंक के आ जाओ। जाओ मंत्रियों, जाओ। आज जब महाराज नदी नाला पहाड़ पर्वत में फेंक के आ जाओ सरकार, नदी नाला पहाड़ पर्वत में फेंक के आ जाओ। जाओ मंत्रियों, जाओ। छोटे महाराज, तुम्हर कहा जाना तो ठीक बात है महाराज, हमन जाके ये बालक ला आज हमन घनघोर जंगल फेंक के आथन महाराज। ऐसे कि सुंदर दोनों मंत्री में जाए बोला कि संगवारी कथे। सावन बिना बिजली ना चमके भैया, अउ बादो बिना बरसा ना बरसे। इधर खेत खानी लइसे कि दोनों मंत्री महाराज तहन भैया जंगल में फेंके बर लगथे, आज पहाड़ पर्वत में फेंके बर लगथे। ये दे, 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 दे। चलो। चल। ये बालक ला दोनों मंत्री महाराज तहन भैया धर के फेंक ले, चल, चल भाई, चल। आज सुंदर दोनों मंत्री महाराज भैया सुंदर फेंके लगथे, कहे सीताराम। सीताराम, राधे श्याम। अरे भाई, लगथे महाराज पिरा गे तइसे लगथे। वो आज नइ बाँचे तइसे लगथे भाई, वो नइ बाँचे कथे। आज भगवान विष्णु कथे, पुत्र भक्त प्रहलाद, ते आज हरि हरि के नाम ले पुत्र भक्त प्रहलाद, आज हरि हरि के नाम ले पुत्र प्रहलाद, हरि हरि के नाम ले कथे। प्रभु, तुमन कथो प्रभु, मैं तुमन के नाम लूँ, परमात्मा के नाम लूँ प्रभु, मैं तुम्हर नाम ला नइ छोड़ों प्रभु, तुम्हर नाम ला नइ छोड़ों। चाहे तो मोला मार ले या तो काट ले प्रभु, लेकिन तुम्हर नाम ला मैं नइ छोड़ों कथे। परमात्मा के जाथे ना, जब तक विपत्ति आथे ना, त मैं जब तक विपत्ति हे, जब तक मैं तोर साथ हूँ, पुत्र भक्त प्रहलाद, आज ते मोर नाम ला, ते हरि हरि के नाम ला मत छोड़ दे। परमात्मा, मैं तोर नाम ला ले बर नइ छोड़ों, परमात्मा, परमात्मा, तोर ले बर नाम नइ छोड़ों कथे। अउ श्याम तुझे मिलने का। अउ श्याम तुझे मिलने का सत्संग का बहाना है। परमात्मा के भजन के लगे संगवारी हो। श्याम तुझे मिलने का सत्संग का बहाना है। श्याम तुझे मिलने का सत्संग का बहाना है। दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले संगवारी हो, परमात्मा के भजन करबे संगवारी हो। अरे बिना बुलाए तो कुकुर बिलाई नइ आवय संगवारी हो। अरे बिना बुलाए तो कुकुर बिलाई नइ आवय भैया। तो भगवान का हे, एक सच्चा दिल से बुला ले, परमात्मा बिना पड़िए। आज पुत्र भक्त प्रहलाद कौन? परमात्मा का भजन कइसे? तब भगवान अवतार धर के रुद गांव के बस्ती में, रुद गांव के बस्ती में, सिया राम का बसेरा। ओम ब्रह्मदेवाय। ओम विष्णुवाय। अरे ये मंत्रियों! का होगे महाराज, का होगे महाराज, का होगे? वह कौन बालक है? यह बुंदेलखंड के गांव में वह कौन बालक है जो मेरा नाम लेना छोड़ के मेरा वैरी दुश्मन का नाम ले रहा है? जाओ मंत्रियों, उसे मेरे पास लेके आओ। जाओ मंत्रियों, जाओ। ठीक है राजा साहब, आज्ञा देवव राजा साहब, आज्ञा देवव। जाओ मंत्रियों, जाओ। अतना बात सुन के तुरंत में सुंदर दौड़त दौड़त भागत भागत जात संगवारी कथे का। अउ रामे ला बंदव लखन ला बंदव, अउ बंदव सीता मैया। अउ रामे भरत हनुमान ला बंदव, अउ बंदव साय रघुनाथ। मार लगे दादा। हम तोला मारे कहाँ फेंके, कहाँ, देख, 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 देख तो। ओ भगवान विष्णु आए। लगथे भाई, हमर मन के प्राण नइ बचे से लगथे। कथे, अरे भाई, चल ना, देखो तो राजा सरकार के बालक हे। ये तो मैं पहाड़ पर्वत में फेंक रहे, कहाँ पे फेंक, किसी जिंदा बन के कथे। मंत्री मन अचंभा म पड़ जथे, कथे, अरे भैया, चल राजा सरकार के धर के लेगबो ना, तभी समझ में आही। चल राजा सरकार के धर के लेगबो, सुंदर देखे बर लगता है सीताराम, सीताराम। आज बड़े मंत्री महाराज तम भैया, बालक ला धर के सुंदर लेगे बर लगथे भैया, राजा सरकार के धर के कहे सीताराम। अउ धीरे अउ धीरे मोर ये दिन रामा, अउ दुनों का ये दिन मंत्री हो राम, अउ दौड़त अउ भागत हो दाई, अउ चाला नहीं। महाराज, महाराज, बाप रे, महाराज, महाराज। हम तो तोर बालक हरे। हम तोर बालक ला घनघोर जंगल फेंक रहे महाराज, लेकिन कइसे तोर बच गे, तेला हम नइ जानन महाराज कथे। अरे मूर्ख मंत्री हो! अरे मूर्ख मंत्री हो, आज मोर बालक तुमन घनघोर जंगल फेंक रहे हो, फिर कैसे बच के आ गए? महाराज, हम तो घनघोर जंगल में फेंक रहे, फिर कैसे बच गे तेला हमन का जानन महाराज, कैसे जानन हम का जानन? नहीं, मूर्ख मंत्री हो! देखो मेरा बालक कहाँ है? ये दे दे महाराज, दे दे, दे दे महाराज, दे दे, ये तो बालक कथे। अतना बात कथे राजा हिरण्यकश्यप कथे, अरे पुत्र भक्त प्रहलाद! अरे पुत्र भक्त प्रहलाद, तू मेरा बेटा खोकर तू मेरा दुश्मन का नाम ले रहा है, ये कदापि नहीं। पिताश्री, मैं परमात्मा के नाम लेता हूँ पिताश्री, परमात्मा की भजन करता हूँ पिताश्री। चाहे तू मोला मार ले पिताश्री, चाहे तू मोला काट ले पिताश्री, लेकिन मैं परमात्मा के नाम ला ले बर नइ छोड़ों पिताश्री, परमात्मा के नाम ला ले बर नइ छोड़ों। अरे पुत्र भक्त प्रहलाद, पुत्र भक्त प्रहलाद, तू मेरा बालक होकर मेरे दुश्मन के नाम ले रहा है। राजा हिरण्यकश्यप मंत्री कथे, अरे मूर्ख मंत्री, का होगे महाराज, का होगे महाराज, का होगे महाराज? अरे मूर्ख मंत्री, जाओ, मेरे बहन होलिका को जाओ, बुला के लाओ कि वो अग्निदेव का चादर ओढ़ा है ना, आज अग्निदेव ने उसे वरदान दिया है कि अग्नि चादर कर ओढ़ के बैठेगा तो होलिका माता आज पुत्र भक्त प्रहलाद जल का राख हो जाएगी। जाओ मंत्रियों, जाओ। ये बुंदेलखंड राज्य है ना, और बुंदेलखंड राज्य के उस पार एक पहाड़ी है। वो पहाड़ी में ना एक छोटे से गुफा है। वो गुफा में ना मंत्री, मोर बहिनी होलिका रथे। जा मंत्री, वो बहिनी होलिका ला ना मोर नाम लेबे, मोर नाम लेके ओला बुला के लाबे मंत्री। जा मंत्री हो। ठीक है राजा सरकार, आप मन आज्ञा देवव राजा सरकार, आज्ञा देवव। हमन जाए बर तैयार हन सरकार, जाए बर तैयार हन। जा मंत्री हो, पहाड़ पर्वत में जाके, गुफा में जाके मोर बहिनी ला जल्दी से जल्दी लेके आओ। जा मंत्री हो, जा। जो आज्ञा महाराज, जो आज्ञा। अतना बात सुन के दोनों मंत्री महाराज भी चल लगथे। राजा हिरण्यकश्यप पुत्र भक्त प्रहलाद कथे, अरे पुत्र भक्त प्रहलाद, तू मेरा बात मान ले पुत्र भक्त प्रहलाद, मैं तेरे लिए मैं बहन होलिका को बुला के ला, जला कर ला, राख कर देगा। पिताश्री, चाहे तू मोला मार ले पिताश्री, चाहे मोला काट ले, लेकिन मैं परमात्मा के नाम ला छोड़ूं, ले नहीं छोड़ूं। आज परमात्मा के नाम ला नहीं छोड़ूं पिताश्री, नहीं छोड़ूं। अरे मूर्ख, अरे मूर्ख बालक, आज तू मेरा बालक होकर मेरे दुश्मन का नाम ले रहा है। पिताश्री, चाहे मोला मार ले पिताश्री, चाहे मोला काट ले। नहीं पुत्र भक्त प्रहलाद, तुझे मार के रहूं। पिताश्री, मार ले काट ले पिताश्री, लेकिन परमात्मा के नाम ले बर नहीं छोड़ूं पिताश्री, नहीं छोड़ूं। अरे मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव, मारे बिना बैरी तोला नहीं छोड़ंव। अरे पुत्र भक्त प्रहलाद। संगवारी हो, आज दोनों मंत्री माता होलिका माता ला धर के सुंदर, कइसे सुंदर लाय बर लगथे, कहिए सीताराम। सीताराम राधे श्याम। आज वही समय के बेरा दोनों मंत्री माता आज सुंदर, आज होलिका माता धर के लाय बर लगथे, कहिए सीताराम। सीताराम राधे श्याम। या ये वही समय के बेरा में आज सुंदर, आज भैया राजा हिरण्यकश्यप राज पर अपन मंत्री मन भेजे हे कि आज हमर बहिनी होलिका ला बला के लाहू, अइसे कहिके, अउ दोनों मंत्री मन होलिका माता ला बला के लाय लगथे भैया। आज होलिका माता ला बला के हे ना, तो सुंदर कथे, चले लगथे कहो सीताराम। सीताराम राधे श्याम। या रामा भजो सिया राम, सिया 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 रामा भजो सिया राम। तुमन कइसे करथो गा? तुमन कोन हव गा? अउ कहाँ ले आहो? झपाए, झपाए, झपाए कइसे रेंगथो गा? कइसे, कइसे गोठियाथस वो? हमन झपाए कस रेंगथन त ते हवो। तोर आँखी कान नी दिखे का वो? आई, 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 मोर आँखी कान नहीं दिखे, नहीं दिखे तई। का तोरो आँखी कान मन नहीं दिखे का गा? जइसने कथा, तइसने कथे। ए वो, ते कहाँ के हरस वो? कइसे, कइसे दिखत हस, कार कलूटा, कहाँ, कहाँ आवत हो, हमर ऊपर झपावत हस। ते कहाँ के हरस, कोन हस वो? आई, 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 आई। मोला कथो गा? मैं एदे कोती ले आत हँव, वो नीचे रथों। त तुमन कोन गाँव रथो गा? ये मुसवा बिला म रथे। अउ मैं बिलई बिला म रथों। दोनों कन झपटी झपटा होत रथे। आई, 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 आई। कइसे, कइसे गोठियाथो गा? कोई मुसवा बिला म रहे के जगह का शरीर ला देख। मैं कइसे बड़े जग गुफा म रथों भूलका, नानचुक थोड़ी ना, नानचुक मुसवा के बड़े जग भूलका ता। बड़े जगह ये पहाड़ में मोर भूलका हे, तइसन भूलका म रथों वो, अलवा जलवा मत गा। आई, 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 आई। मैं तुमन कोन गाँव रथो कथों गा? अउ कहाँ के हरो कथों? हमन ला कथस वो बने बताथन ते सुनस घलोक नहीं। बेकार बताबो ते पतिया जबे तइसे लगथे। आई, आई, कइसनो राय बताओ ना गा, जहाँ के हरे तहाँ के ला तो बताओ गा। पहिली हमन पूछेन वो ते कहाँ के हस तेला पहिली बता। कहाँ के हरस? मोला कहिस गा, मैं एक ठो जंगल में रथों गा। लेकिन तुमन कहाँ के हो तेला पहिली बता। हमन ला कहेस वो, हमन बुंदेलखंड राज्य में रथन। अउ नानचुक गाँव हे एरच गाँव, उही गाँव के नानचुक भोड़ू असन घर में रथन वो। आई, आई, आई। ते कइसे कइसे गोठियाथस गा वो, तो मोरे देश हरे गा, बुंदेलखंड राज्य के एरच गाँव मोरे गाँव हे। त तोर गाँव में त हमन तो तोर जिंदगी में नहीं देखे हन, कहाँ कहाँ खड़े हस ते। अइसन अइसन सकल के हमर गाँव में हेच नहीं हे। आई, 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 आई। मैं नानचुक रहेंव गा, तब के ये डहन हावों पहाड़ पर्वत में। मन नहीं लगे बड़े जात महल में, अच्छा नहीं लगे तेकर सेती। बने बड़े महल में रथों कथस, ना जंगल झाड़ी में रथों कथस। कहाँ खड़े हस तेला बता ना वो। पहिली तुमन बताओ ना गा, कहाँ खड़े हस तेला। मैं तो बताहूँ वो, बुंदेलखंड राज्य के एरच गाँव के हरों, अउ हमन राजा साहब के मंत्री हन। आई, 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 आई। उहाँ तो राजा एक झन हे, अउ राजा कोन हे? मोर भैया। त तुमन कोन हो गा? मोर भैया के मंत्री हो गा? कोई भी ल भैया बना दिही का रे? कोई भी ल भैया बना दिही का? उहाँ राजा कतरो, एक ठन राजा हे, हमू राजा, उहू राजा हे। ए वो, ते कहाँ खड़े हस, कोन हरस तेला बने बता डिटेल में। मोला पूछथो गा, मोला किहिस गा, पहाड़ पर्वत में रथों, बड़े जान गुफा हे, ओ गुफा में कांदा कुसा खा के रथों गा। ओ कांदा कुसा खाथों, मोर जिंदगी व्यापार होवत हे। अब मोर नाम कहेस गा, मोर नाम हे होलिका। बन गे, एकदम फिटो फिट जम गे। इही ला खोजत हन, अतिक बेर ले चेंधात हे। पहिली ले बताते ते अभी घर में रहिते। ए वो, चल, चल, बुलाय हे राजा सरकार हा। कोई भी कहिथे त कोई भी राजा सरकार करा थोड़ी ना चल दूहूँ गा। बता तो राजा सरकार कोन हे तेला। हमर राजा सरकार ला कथस वो, हमर राजा सरकार ये हरे। बुंदेलखंड राज्य में एक झन बड़े जात राजा हे, एकदम बड़े जात। ओ राजा के नाम जानथस? राजा हिरण्यकश्यप। ओ हरे हमर राजा। आई, आई, आई। वो तो मोर भाई हे। त अतिक बेर ले का पहिली बता देते त जान डारतेन, चल देतेन घर में। चल तो राजा सरकार जल्दी तत्काल एकदम फट ले बुलाय हे, चल। अरे वही समय में रामा मोर चलने लागे रामा, ये भी धीरे गा धीरे गा रामा, मोर जावने लागे रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा, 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 सिया रामा। सिया रामा, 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 सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। चलो। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। ये तो महाराज, तोर बहिनी होलिका ला धर के ला दे कथे। ये रे मंत्री! आज तो मोर बहिनी होलिका ला धर के ला रहे हो, तो ठीक है, कहाँ है कथे? महाराज, ओला चौखट के बाहर रखे महाराज। अरे, मोर बहिनी हे, मोर बहिनी ला चौखट में खड़े करो। तुरंत जाओ, बुला के लाओ, जाओ मंत्री हो, जाओ। हाँ राजा सरकार, तुरंत जावत हन। अब तोरे ल बुला के लावत हन। खोजई के मारे हदास हो गे रहेन, अब लात ले अउ हदास, एक आध सोटा मार देथे। ए वो, चल वो जल्दी बुलात हे, चल। राजा साहब की जय हो, राजा साहब की जय हो, राजा साहब की जय हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। पाँव परत हँव भइया। खुश रह बहिनी होलिका, खुश रह। वाह भइया वाह, मोला काबर बुलाहस भइया? हे बहिनी होलिका, मैं तोला एकर सेती बुलाहँव कि मोर पुत्र भक्त प्रहलाद हे ना, ते ह मोर नाम ले लेना छोड़ के बैरी दुश्मन के नाम ले लेथे। मैं तोला एकर सेती बुलाहँव बहिनी होलिका, तोला अग्निदेव ह अग्नि चादर दे हे वरदान में। ओला तैं चिता में बइठ जाबे ना, अउ चिता में बइठ के वो अग्नि चादर ल तैं ओढ़ लेबे। अउ ओढ़े के बाद में मोर पुत्र भक्त प्रहलाद ला ओ चिता में बइठार के जला के राख कर देबे। हाँ। का कहेस भइया? बहिनी होलिका, ओ चिता में तैं मोर पुत्र भक्त प्रहलाद ला बइठा लेबे, अउ बइठार के ओला जला के राख कर देबे। हाँ। वाह भइया वाह। मोर तो वो भतीजा हे भइया, त मोर भतीजा ला मैं कइसे अपन हाथ से मारहूँ भइया? मोर से अइसे नइ हो सके भइया, मैं भतीजा ला नइ मार सकूँ भइया, मैं भतीजा ला नइ मार सकूँ। बहिनी होलिका, अगर तैं मोर पुत्र भक्त प्रहलाद ला जला के राख नइ करबे, त ये मोर पहिनी तलवार से तोला कुटी कुटी काट दूंगा। वाह भइया वाह, तोर हाथ ले मरे के सेती भइया, मोर भतीजा के हाथ में मर जाहूँ, ते बढ़िया हो जाही भइया। ले जा मंत्री मन ला कहि दे भइया, मोर बर चिता लगा दिही। चिता में भतीजा ला मोर कर बइठार दिही, अउ आगी लगा दिही भइया। जा भइया, मंत्री मन ला कहि दे। अरे मंत्रियों, जाओ, चिता रचा देव, चिता रचा के मोर पुत्र भक्त प्रहलाद ला वो चिता में बइठार देव। जाओ मंत्रियों, जाओ। हाँ महाराज, जावत हन महाराज, जावत हन। आगे फागुन आगे रे, होलिका ला होली जलाबो रे राम, होलिका ला होली जलाबो रे राम। लकड़ी जल कोइला भये, कोइला जल भैरा। अरे पापी तरी अइसे जले, न कोइला भये न जा। राख भैया, राख। आज सुंदर भैया, होलिका माता जला के रख दी भैया। अब फागुन के में कटी का, अउ जड़ी जरता हो गे लाले लालो। अउ जड़ी जरता हो गे लाले लालो। अउ चर उड़ा उड़ा के गुलाल। ये। के लगे लगे लाल वो, अरे उड़ा उड़ा के उड़ा, उड़ा के उड़ा। ओम भगवान विष्णुवे नमः। ओम भगवान विष्णुवे। अरे मूर्ख मंत्री! महाराज, महाराज, महाराज। फिर से ये बुंदेलखंड राज्य में काकर फेर हिम्मत होगे, जेन मोर नाम ला लेना छोड़ के मोर बैरी दुश्मन के नाम ला लेथे। जाओ मंत्रियों, ओला मोर कर लेके आओ। जा मंत्रियों, जाओ। हाँ राजा सरकार, ओला हमन लेके आत हन। अरे, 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 ये तो होलिका ला जला के राख कर दिस रे। याद सही गो खड़े रे। राजा सरकार के लेगे लगी रे। चल रे भाई, चल, चल, चल। राजा सरकार की जय हो, राजा सरकार की जय हो, राजा सरकार। बड़ा दुख के बात हे। तोर बहिनी होलिका ला राजा सरकार, तोर पुत्र ह जला के राख कर दिस कहाँ। हाँ। अरे यार मंत्रियों, कइसे कहाथव? अइसे नइ हो सके। मोर बहिनी होलिका ला अग्निदेव हा अग्नि चादर दे हे। मोर बहिनी कभी नइ मर सके। मर गे महाराज। ये दे तोर पुत्र खड़े, ये दे, ये दे। तोर बहिनी मर गे। पुत्र भगा पहले। पुत्र भक्त प्रहलाद, तोला कई उपाय करेंव, तभो नइ मरे। अउ आज मोर बहिनी होलिका ला जला के राख कर देस। अब तोला पहिच मारहूँ। कहाँ हे? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 अरे हिरण्यकश्यप, तू कहा था ना, ये आज तो, आज मेरे भक्त को इतना सताए, आज तो कृष्णा, आज फिर भी समय तोर पास है, आज ते भी राम नाम के भजन लगा ले हिरण्यकश्यप, और आज तो उद्धार हो गए, इसे चले जा। नहीं! मैं तुझे मारे बिना मैं नहीं छोड़ूंगा। तो मेरा नाम हिरण्यकश्यप नहीं है। अरे मूर्ख हिरण्यकश्यप, अभी भी समय है हिरण्यकश्यप, ते मोर बात ला मान ले हिरण्यकश्यप, ते जैसे आज नरसिंह चला जा, अउ ते घमंड ला ते छोड़ दे। नहीं! आज मैं तुझे मारे बिना मैं नहीं चले। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अरे पापी हिरण्यकश्यप, तोला बार बार बोलेंव, तभो ले तें नइ सुधरे। तोला केहेंव, तें रंधईया ला छोड़ के चल जा, सुधर जा कहिके, तभो ले नइ समझे। तें मोर नाम ला लेके बहुत अहंकारी हो गे। तोर पास के घला भर रहिस हे। ए हिरण्यकश्यप, तें ब्रह्मदेव से इही वरदान मांगे रहेस ना, दिन न मरों, न रात न मरों। देख, मैं तोला संध्या के बेला में मारहूं। दिन न मरों, न रात न मरों, अंदर न मरों, न बाहर। अंदर न मरों, न बाहर। मैं तोला देख बीच चौखट में बइठ के मारहूं। ना अस्त्र से मारों, ना शस्त्र से कहे। मैं अस्त्र से मारों, ना शस्त्र से। मैं ह ना तोला नखून से मारहूं। नखून से, हाँ। नखून से। ये। बोलो नरसिंह भगवान की जय। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। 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 राधे का नाम राधे का नाम। संगवारी हो, आज राजा हिरण्यकश्यप ला कितना समझाइस, कितना से समझाइस भैया, लेकिन वो घमंड रिहिस ना, वो ब्रह्मदेव के वरदान का घमंड रिहिस ना, आज वो घमंड टूट गे भैया। परमात्मा के भजन करिस तो पुत्र भक्त परमात्मा के नाम रिहिस ना, परमात्मा के आय ल पड़ गे। आज परमात्मा आय के राजा हिरण्यकश्यप के अंत कर दे। राधे का नाम राधे का नाम। जय राधे का नाम। बोले कृष्णचंद्र भगवान की जय हो। बोले भक्त भगवान की जय। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। संगवारी मन ला राम राम, मोर नाम मुकेश निषाद हे और आप मन देखत हो अपना चैनल छत्तीसगढ़ उत्सव। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे, लाइक करहू, कमेंट करहू, सब्सक्राइब करहू और हाँ, साथ साथ घंटी के बटन ला भी दबा दो, ताकि आप मन ला सबसे पहले नया नया वीडियो देखे बर मिले। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।